ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के सह सरकार्यवाह डॉक्टर मनमोहन वैद्य ह समन्वय बैठका म स्थानीय उत्पाद के संगे संग खेती किसानी म जैविक खेती ल बढ़ावा दे के बारे म राखिन अपन बात। कोरबा जिला म आज बिहनिया होए एक ठिन सड़क दुर्घटना म सात झिन लोगन के मउत अउ तीन झिन मनखे मन घायल। अउ अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के उत्तरी छत्तीसगढ़ के एक दू जगह म गाज गिरे के संग भारी बरसा होए के संभावना। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म चलत अखिल भारतीय समन्वय बैठका आज सिरागे। 3 दिन तक चले ए बैठका के आखिरी दिन आज मीडिया ले गोठबात करत संघ के सह सरकार्यवाह डॉक्टर मनमोहन वैद्य ह बताइन कि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ले प्रेरित 36 ठिन संगठन मन के प्रमुख पदाधिकारी के बैठका म प्रमुख रूप ले ब्रांडेड के जगह म स्थानीय उत्पाद ल कइसन ढंग ले आगू लाए जाए अउ संगे संग घरेलू उत्पाद के जगह म रोजगार वाले नवा आर्थिक भारतीय इंडेक्स तैयार करे, जैविक खेती ल बढ़ावा दे, कृषि शिक्षा म बदलाव के संगे संग भारतीय विद्यापीठ मन म हिंदुत्व ले जुड़े पाठ्यक्रम तैयार करे ऊपर घलो बैठका म गोठबात होइस। अउ संगे संग न्यायालय मन म भारतीय भाषा मन म कामकाज ल बढ़ावा दे अउ अदालत के फैसला ल भारतीय भाषा म करे जाए ऊपर घलो गोठबात होइस। कांग्रेस नेता राहुल गांधी के भारत जोड़ो यात्रा ले जुड़े एक ठिन सवाल के जवाब म डॉक्टर वैद्य ह किहिन कि यदि प्रेम के बजाय नफरत ल आधार बना के जोड़े के प्रयास करे जाही, त ओह सिर्फ एक ठिन राजनीतिक नौटंकी के रूप म देखे जाही। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के अखिल भारतीय समन्वय बैठका पाछू 10 सितंबर ले शुरू होए रिहिस, जेमा संघ के सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत अउ सरकार्यवाह दत्तात्रेय होसबाले के संगे संग संघ के पांच सह सरकार्यवाह अउ संघ ले प्रेरित 36 संगठन के प्रमुख पदाधिकारी मन भाग लीन। कोरबा जिला म आज बिहनिया होए एक ठिन सड़क दुर्घटना म सात झिन लोगन के मौत होगे अउ तीन झिन मनखे मन घायल होगे हे, जेमा ले दू झिन के हालत गंभीर बने हे। जानबा के मुताबिक, ए दुर्घटना बांगो थाना क्षेत्र के मरई घाट के तीर होइस। राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 123 म रायपुर ले सीतापुर कोति जावत एक ठिन बस ह मरई के तीर रद्दा म खड़े ट्रेलर ले टकरा गे। बस ह जोरदार रफ्तार म रिहिस। घटना म घायल तीन झिन लोगन मन ल पोड़ी अउ कोरबा के जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। मुख्यमंत्री ह ए घटना म सात झिन लोगन के मौत म गहरा दुख जताए हे। मुख्यमंत्री ह ए घटना म मृत लोगन मन के परिवार वाले मन ल जरूरी मदद अउ घायल मन के बने इलाज के व्यवस्था करे के निर्देश जिला प्रशासन ल दे हे। एती दुरूग जिला के भिलाई म सेंट्रल एवेन्यू रोड म पाछू रतिहा गणेश विसर्जन के दौरान होए घटना म दू झिन लोगन के मौत होगे। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह प्रदेश के नवा कार्यकारिणी के घोषणा कर दे हे। एमा आठ झिन प्रदेश उपाध्यक्ष बनाए गे हे, जेमा ले तीन झिन माईलोगिन घलो शामिल हे। श्री साव ह मीडिया टीम म घलो बदलाव करे हे। अब मुख्य प्रवक्ता अजय चंद्राकर होही। उहें, तीन झिन नवा प्रवक्ता बनाए गे हे। एमन ल मिलाके कुल 12 झिन भाजपा के गतिविधि के बारे म जानबा मीडिया ल दिही। एकरे संग भाजपा के आने-आने मोर्चा के अध्यक्ष मन घलो बदले गे हे अउ चार झिन नेता मन ल प्रदेश महामंत्री बनाए गे हे। संगे संग रवि भगत ल भारतीय जनता युवा मोर्चा के प्रदेश अध्यक्ष बनाए गे हे। प्रदेश के 14 ठिन शहर मन म इही साल पैथोलॉजी अउ रेडियोलॉजी जांच के सुविधा फीस के आधा रेट म करे जाही। एखर बर स्मार्ट लैब तैयार करे जात हे, जेमा रायपुर, बीरगांव, धमतरी, दुरूग, राजनांदगांव, भिलई रिसाली, चरौदा, जगदलपुर, बिलासपुर, कोरबा, रायगढ़, अंबिकापुर अउ चिरमिरी शामिल हे। अक्टूबर महीना ले शुरू होवइया ए पैथोलॉजी लैब के माध्यम ले करीबन 59 लाख ले जादा लोगन मन ल एक्सरे, सीटी स्कैन, एमआरआई अउ पैथोलॉजी जांच के सुविधा मिल सकही। दूसर पारी म प्रदेश के 43 नगर पालिका अउ ओखर बाद 113 नगर पंचायत मन म स्मार्ट लैब खोले जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। भेंट मुलाकात कार्यक्रम के तहत मुख्यमंत्री ह आज रायगढ़ जिला के गांव राजपुर पहुंचिन। ए दौरान ओमन गांव के लोगन मन ले मिलके उंखर समस्या ल सुनिन। ए मौका म मुख्यमंत्री ह प्राथमिक स्वास्थ्य केंद्र राजपुर ल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र बनाए, बसंतपुर अउ घटगांव म नवा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र खोले के घोषणा करिन। संगे संग लैलूंगा ले पोतरा रद्दा म खारून नदिया ऊपर नवा पुलिया बनाए, कटंगपारा ले सलिहापारा पहुंच मार्ग ऊपर खारून नदिया म नवा पुलिया बनाए अउ लैलूंगा के शासकीय कॉलेज म नवा कमरा बनाए के संगे संग लैलूंगा म इंडोर स्टेडियम बनाए के घोषणा करिन। मुख्यमंत्री ह राजपुर के हायर सेकेंडरी अउ हाई स्कूल के नाव ल स्वर्गीय रूपधर बेहरा के नाव म करे के घोषणा करिन। भाजपा किसान मोर्चा के प्रदेश प्रभारी अउ प्रवक्ता संदीप शर्मा ह किहिन हे कि राज्य सरकार ह पंजीकृत किसान मन ल धान बेचे के बाद अंतर के राशि के भुगतान अब तक नइ करे हे। ओमन किहिन कि पंजीकृत किसान मन के खाता म राजीव गांधी न्याय योजना के तहत अंतर के राशि के दू किस्त नइ दे गे हे। उच्चतम न्यायालय के सॉलिसिटर जनरल तुषार मेहता के गैर हाजिर होए के सेती छत्तीसगढ़ के नागरिक आपूर्ति निगम घोटाला मामला म आज होवइया सुनवाई ल एक हफ्ता बर बढ़ा दे गे हे। अब सुनवाई ह 19 सितंबर के होही। खबर के मुताबिक, प्रवर्तन निदेशालय, ईडी ह आईएएस डॉक्टर आलोक शुक्ला अउ अनिल टुटेजा ले पूछताछ करे बर अनुमति अउ ए मामला के सुनवाई ल छत्तीसगढ़ उच्च न्यायालय बिलासपुर के संगे संग आने प्रदेश म करे बर याचिका दायर करे रिहीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह नवा रायपुर स्थित श्री सत्य साई संजीवनी अउ बाल हॉस्पिटल के पहली वर्षगांठ के कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म ओमन ए अस्पताल ल मानवता के सेवा म आगू आए के संगे संग अस्पताल प्रबंधन डहार ले करे जात कामकाज के प्रशंसा करिन। मुख्यमंत्री ह किहिन कि अस्पताल म एक साल के दौरान 10,000 ले जादा गर्भवती माता मन के इलाज अउ करीबन 550 माईलोगिन मन के सुरक्षित प्रसव कराए गे हे। ओमन किहिन कि श्री सत्य साई अस्पताल म हृदय रोग ले पीड़ित लइका मन के मुफत म इलाज करे जात हे। नवा रायपुर के परसदा स्थित शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम 27 सितंबर ले 1 अक्टूबर तक Road Safety World Series cricket tournament होही। ए दौरान सेमीफाइनल अउ फाइनल मैच होही। मुख्य सचिव अमिताभ जैन ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले Road Safety World Series cricket tournament के तैयारी के बारे म बइठका लीन अउ अधिकारी मन ल आयोजन ले जुड़े जिम्मेवारी सौंपिन। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जगह म गरज चमक के संग हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना हे। मौसम विभाग के मुताबिक, एक ठिन चिन्हित निम्न दाब के क्षेत्र दक्षिण पूर्व मध्य प्रदेश अउ ओखर ले लगे उत्तर विदर्भ के ऊपर स्थित हे। संगे संग ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा बने हे, जेखर सेती काली उत्तरी छत्तीसगढ़ के एक दू जगह म भारी वर्षा होए के संभावना हे। आजादी के अमृत महोत्सव म दुर्ग जिला के भिलाई म काली स्वाधीनता आंदोलन म स्वगौरव विषय ऊपर बौद्धिक व्याख्यान होइस, जेमा विचारक अउ लेखक डॉक्टर सदानंद सप्रे ह मुख्य प्रवक्ता के रूप म शामिल होइन। ओमन किहिन कि भारत के अपन स्वतंत्र हवय। कार्यक्रम के अगुवई करत भिलाई इस्पात संयंत्र के कार्यपालक निदेशक मिलिंद एम गद्रे ह किहिन कि इतिहास म हमर पूर्वज मन के बारे म आने-आने मत बताए गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले चलाए जात डीएलएड अवसर परीक्षा बर छात्र मन ह सामान्य शुल्क के संग 24 सितंबर तक अउ विलंब शुल्क के संग 550 रुपया के संग 3 अक्टूबर तक ऑनलाइन अर्जी कर सकथे। राजनांदगांव जिला के बजरंगपुर नवागांव म गणेश ठंडा करत बेरा तरिया म बुड़े ले एक झिन मनखे के मौत होगे। अउ दुरूग जिला के गांव खोपली नहर म पाछू दिन डूबे मैकेनिकल इंजीनियर के 24 घंटा के बाद घलो पता नइ चल पाए हे। एसडीआरएफ के टीम ह खोजबीन करत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के सह सरकार्यवाह डॉक्टर मनमोहन वैद्य ह समन्वय बइठका म स्थानीय उत्पाद के संगे संग खेती किसानी म जैविक खेती ल बढ़ावा दे के बारे म राखिन अपन बात। कोरबा जिला म आज बिहनिया होए एक ठिन सड़क दुर्घटना म सात झिन लोगन के मउत अउ तीन झिन मनखे मन घायल। अउ अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के उत्तरी छत्तीसगढ़ के एक दू जगह म गाज गिरे के संग भारी बरसा होए के संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।